भगवान की जय, हर हर महादेव की जय। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की। एगो माय हलन आ एगो बेटी। तब बेटी हली जे सतेली बेटी हलै, तऽ सतेली बेटी हलक तऽ बेचारी के का कर हलक कि 1 बीघा में मकई के खेत कैले हलक मैया। तऽ 1 बीघा में मकई के खेत कैले हलक मैया, सतेली मैया। आ बेटिए से अगोरवावा हलै, अगोरी जे होबऽ न है, जे अगोरी करवावा हलै। तऽ का करलै कि बेटिया से अगोरी करवावा हलक। तऽ 1 बीघा में मकइया के खेतवा कैले हलक। तऽ का करलक कि अथी अगोरी कर हलक। तऽ कहलक कि मैया कि हम जाइत हियौ तोरा खाय ले आवे। मैया कहलक कि जाइत हियौ खाय ले आवे, जे मकइया के गोटवा एगो एने ओने ना होवे के चाहो, माने सुगा उगा चाहे कोई चीज़ ना जुठावे के चाहो। अगर जुठा लेतौ तऽ तोरा खाए पिए ला सब बंद कर देबौ। सतेली मैया कहलक कि खाए पिए ला तोरा सब चीज़ बंद कर देबौ। मैया कह देलक। तऽ बेचारी कहलक कि हमर मैया कहलक हे कि एगो बलिया के गोटवा एने ओने ना होवे के चाही। अगर एगो एने ओने गोटवा हो जेतै, चाहे एगो बलिया हो जेतै, तऽ हमरा खाए पिए ला बंद कर देता, तऽ हम कैसे खाम पियम? तऽ बेचारी का करे कि कौआ हाकनी नियन चारो पाटी 1 बीघा के खेत में बेचारी चारो पाटी हकावे। कोई चिड़ै बैठे तो हका देवे, कोई सुगा बैठावे तो खा दे हका देवे। बेचारी ऐसे हकावे थे। तऽ का कहलन कि शंकर जी आ पार्वती पर्वत पहाड़ पर बैठल हलन। तऽ शंकर जी कहलन कि चल ही हम पृथ्वी लोक पर लड़किया से परीक्षा लेवे, हमरा मकइया के गोटवा चाहे बलिया एगो दे है कि ना। परीक्षा लेवे ला ओ चल गेलक कि एगो बलिया हमरा दे है कि ना। तो मई बेटिया से शंकर जी परीक्षा लेवे लगलन। तऽ गौरा के लेके आ चलल आबित हथन। जब चलल आबित हथन तऽ शंकर जी पार्वती दुनू चलल आबित हथन, तऽ गौरा के नजरिया पड़ गेलै 1 बीघा मकइया पर। तऽ गौरा कहलन कि ए जी। तऽ कि शंकर जी कहलन कि का? तऽ कि देखऽ न, केतना सुन्दर 1 बीघा में मकई है, जे एगो मकइया ना ला देबा? तऽ कि है जाम कानी ना दे तक। तऽ कि जा ना, दे देतबा। तऽ ऐसी गौरा कहलन कि जा ना, दे देतबा। तऽ शंकर जी साधु के भेष में गेलन मकइया मांगे। जब मांगे गेलन तऽ कहलन कि ए मैया, तऽ कि एगो मकइया के बलिया ना देबा? तऽ कहलन बेटिया ना कि हमर मैया कहलक है कि एगो बलिया के गोटवा एने ओने ना होवे के चाही। हम बलिया एगो मकइया कैसे दे दीबा बाबा, जे हमर मैया कहलक है कि खाए उला ना देबो, अगर एको गो बलिया के गोटवा एने ओने हो जेतौ तऽ जे हम ना देबो बाबा। तऽ कि दे देना मैया, कस के हमरा भूख लगल है। तऽ कहलन कि ना देबुआ। कैसे कैसे करते करते बेचारी के मोह लगे लगलक साधु महात्मा की। भूखाल प्यासल एनो ओनो से अयले होथिन, जे मांगित हथिन तऽ दे दी मैया से मार खाई चाहे हमरा खाए ला देवे चाहे न देवे, हम दे देही। तऽ बेचारी का कैलक कि एगो बलिया दे देलक। दे देलक तऽ शंकर जी ले गेलन पार्वती भी कि देखऽ ना, केतना करे पर एगो बलिया देलकावा है। तऽ एगो बलिया देलकावा है। तऽ का कहलन कि गौरा कहलन कि आई जी, एगो कहली बा तऽ एक ही गो लैला, दूगो मांग लेत हल तऽ ना हमनी दुनू एक गो खैती हाल। तऽ कि अब एक ही गो देली बेचारी, तऽ कौची करियो? तऽ का कहलन कि जा, एगो आउ मांग ले आवा। तऽ एगो आउ गेलन मांगे। तऽ कहलन कि ए मैया, एगो आउ बलिया दा, एगो से पेट ना भरलक है, जे आउ कस के भूख। दूगो प्राणी ही, दुनू बूढ़ा बूढ़ी ही, दुनू बूढ़ा बूढ़ी ही, जे एगो आउ बलिया मांग ले आवा। तऽ का कहलन कि शंकर जी फिर गेलन। शंकर जी फिर गेलन कि ए मैया, एगो आउ बलिया दे दा, हमरा एगो से पेट ना भरलक है। तऽ का कहलन कि फिर शंकर जी मांगे गेलन। तऽ कहलन कि दा। तऽ कि ना देबो बाबा, जे एगो तो कैसो छुपा छुपा के देलबा है, जे ऐसे ज़्यादे दे देबो तऽ हम मैया मार। तऽ कि ना दा। तऽ ऐसे करते करते शंकर जी पार्वती मिल के छः सात गो बाल मांगलन। छः सात गो बाल मांग लेलन। तऽ छः सात गो बाल मांगलन तऽ छः सात गो बाल देलन। तऽ शंकर जी सोचलन कि कुछ उपाय एकरा कर दही कि मैया अयती तऽ ना बोलतै। तऽ का कहलन कि छः सात गो साँप भेजलन, नाग भेजलन छः सात गो। आ नाग भेज देलन आ छः सातो बलिया के खोपवा में लटपटा गेलै। जब लटपटा गेलै तऽ वैसे बलिए नियन हो गेलै। तऽ मैया अयलै साँझ के, तऽ खाय उ लेके अयलै मैया। तऽ मैया खाय लेके अयलै, तऽ मैया कहलै। कि चारों पार्टी पहले देखाओ त खाए ला तोरा देबो, ना तो ऐसे तोरा खाए ला ना देबो। तो बेचारी चारों पार्टी देखे गेला, चारों पार्टी देख के जहाँ बलिया तोड़ के देलक नहाल ओ जा ऐसे ऐसे करे लगलक कि मैया देख लेता तो हमरा बोलत। तो जहाँ बलिया तोड़बहूँ तो कुछ कुछ तो ओजा पड़ी गिरल है, बलिया के खोपुआ उपुआ गिरल हले। तो मैया ओजा देख कहलक एगे जाके देखे गल ओजा कौची गिरल हौ, लगाओ कि सुगा उगा जुठैले है ता तोरा खाए ला देबो। तो बेटिया देखे गेलक तो देखा है कि ओजा पड़ी खोपा गिरल है। तब बेचारी करे लगल कोशिश सरियावे लगल, तुम्हें तो साँपो हाली शंकर जी कर देलथी हाल। तो साँपो हाली जे वैसे करे लगलक ना तो साँपो लड़किया के काट लेले। तो काट लेले तो लड़किया मर गेले वजह पड़ी। जब मर गेले लड़किया तो ओकर पूरा परिवार हो जाए अयले। तो पूरा परिवार अयलक, जब हो जाए ओकर पूरा परिवार अयलक तो सब रोए थे। अब सतेली मैया है जो कितना रोते ऐसे झूठ सच रोए थे। पूरा परिवार अलग, जकरा ओकरा शादी होलक हल उ अलग, भाई अलग, पूरा परिवार उनकर चल अलग। तो पूरा परिवार जब चल अलग, तो पूरा परिवार अयलक। तो कोई कहलक कि अब सब रोभी लगलक। तो परिवार अयलक तो शंकर जी आ पार्वती दोनों ओजा पड़ी अयलन। तो कहलन शंकर जी कि काहे ला रोई था, ये लड़किया के बिखवा तीर लेबू ना तो लड़किया जी जेतो तू मर जेबा। मैया के कहलथिन तो मैया को जी कहे कि हाँ बिखवा तीरबै आ जीते कि ना जीते, इहो मर जेते हमहूँ मर जाऊँ, तू ना तीरलक। तो शंकर जी कहलन फिर उनकर जिनका से शादी होलक उनका से दुल्हवा से कि बिखवा तीर लहूँ लड़किया जी जे तो आ तू मर जेबा, ताकि हम ना तीरबो, हम अपने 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 ऐस करी थी। दुल्हबो ना तीरलक। तो भाईवो कहलक कि हमहूँ ना तीरम काने जीता कि ना जीता। पूरा परिवार से कहलन लेकिन कोई ना तीरलक। तो मैया हली बड़ी चलाक। तो मैया कहले कि तू ही तो साधु महात्मा हा, तू तीर ले हूँ तोरा के तू मर जेबा तो तोरा पीछे के आगे पीछे रोवे वाला हो। शंकर जी के जे तू मर जेबा त के आगे पीछे रोवे वाला हो कहलन। ता शंकर जी के कहलन ता कहलन कि ठीक है हम तीर। शंकर जी विषधर हैया हलन, वो अपने तीनों लोग के मालिक हथिन। वो का कहलन कि तीर लेलन। ता तीर लेलन तो लड़किया जी गेलक। तो लड़किया तो जानी थल कि महादेव हमरा परीक्षा ले रहा हथने, तो का करलक कि अब हम ई धरती लोक पर अब न रहम। तो बेचारी एगो गीत के माध्यम से शंकर जी भी कहलन कि ले ले चल शिवा आ तीनों लोकावा हो, आए हाँ कोई ना हमार, आ ले ले चल शिवा तीनों लोकावा हो, ए हाँ कोई ना हमार, ले ले चल शिवा तीनों लोकावा हो, ए हाँ कोई ना हमार। ले ले चाला शिवा तीनों लोकावा हो, ए हाँ कोई ना हमार। नाही आई मामी जी के बेटिया हो, नाही मामी जी हमार। आरा दूधावा पियाला का के नातावा हो, हाथिन मामी जी हमार। आरा दूधावा पियाला का के नातावा हो, हाथिन मामी जी हमार। जय हो। जाना ही आई पापा। राजा नामा दिया लका के नातावा हो हथिन पापा जी हमारा। राजा नामा दिया लका के नातावा हो हथिन पापा जी हमार। अब का कहतिया, का कहतिया नाही स्वामी जी के पता नहीं हो नहीं स्वामी जी हमारा। आरा से नूरा दिया लका के नातावा हो हथिन स्वामी जी हमार। आरा ले चला शिवा तीनों लोकवा हो यहाँ कोई ना हमारा। आरा ले चला शिवा तीनों लोकवा हो यहाँ कोई ना हमारा। राना ही न भैया जी के बहिनी हो नहीं भैया जी हमार। आरा राखिया बांधा लगा के नातावा हो हथिन भैया जी हमार। आरा राखिया बांधा लगा के नातावा हो हथिन भैया जी हमार। नाही हरेंद्र भैया के बहिनी हो ना हरेंद्र भैया हमार। आरा तीना सूत्र बाताला का के नातावा हो हथिन हरेंद्र भैया हमार। आरा तीना सूत्र बाताला का के नातावा हो हथिन हरेंद्र भैया हमार। राना ही नीलम दीदी के बहिनी हो नहीं नीलम दीदी हमार। आरा चारा चाकारा लगा के नातावा हो हाथिन नीलम दीदी हमार। अरे तेना सूत्र बाताला का के नातावा हो हाथिन गोरो भैया हमारा। चारा चाकारा के नातावा हो हाथिन गोरो बहिना हमार। हर हर महा।